हेलो, मैं ही हूँ इंडस्ट्री का करता धरता। कोई एक होता है हजारों में जिसका चर्चा होता है बाजारों में, मतलब तू ओकरा के बाजारू मर्द भी कह सकेला। सारा सवाल उहे सवाल रहे जोना से मतलब पहले से भी सवाल के आंसर दे दिले पवन सिंह। मैं खेसारी को अपना कॉम्पिटिटर नहीं मानता। खाओ माँ कसम। और ई पॉडकास्ट में उहे जो सवाल रहे जोन सवाल मतलब पहले से पावर स्टार पवन सिंह मतलब वो सवाल के आंसर दे दिले रहलन, लेकिन उस सवाल कैला के बाद पावर स्टार पवन सिंह का जवाब दिलन वो अपना स्टाइल में, मतलब जोना स्टाइल ला जाना जालन वो कैसन का स्टाइल में क्या है ऐसा है और जनता ही मेरे भगवान हैं। और यह बात पर कहल जाला कि जिस पर व्यूज है वही तो न्यूज है। मैं गाना गाता हूँ तो 1 महीना 2 महीना 3 महीना लगातार ट्रेंडिंग में रहता हूँ। मैं लाइव आके कभी उसका बखान किया क्या? इम्पोर्टेंट ई नहीं थे कि 3 महीना तक गाना ट्रेंडिंग में रहे और रउआ लाइव आके मतलब बखान ना कहीं। इम्पोर्टेंट यहाँ पर ई बात कि जौन रउआ बखान करे के वक्त हाथ से जौन लकीर पारा तानी ई लकीर के पूरा विवाद के जड़ बा। जब रउआ के पता बा कि लकीर के नाम रखते ही पूरा भोजपुरी इंडस्ट्री में विवाद फैल जाला साले तू तो सीधा मुंह से आके बोल दी कि हमारे 3 महीना तक गाना ट्रेंडिंग में रखा। पहले तो पवन सिंह के पॉडकास्ट आवे से पहले मतलब छोटा छोटा क्लिप काट के इतना सोशल मीडिया पर हवा बनावल गई और हवा बनावल के फायदा भी भइल। पता बा का सुधांकर मिश्रा के चैनल पर सबसे ज्यादा लाइव देखे वाला वीडियो पावर स्टार पवन सिंह के वीडियो बनल पॉडकास्ट 60,000 लोग एक साथ में लाइव के देखत रहे। मैं क्या हूँ? मतलब हवा बनावे के तो पूरा फायदा मिलेला। सही बात है। ना मतलब सब केहू के मन में रहे कि अब नया सवाल पूछल जाई, अब नया सवाल पूछल जाई, अब नया सवाल पूछल जाई। लेकिन सवाल कौन पूछल गई? अक्षरा सिंह गर्लफ्रेंड रही हैं। पवन खेसारी में कंट्रोवर्सी बा, नाराजगी दूर न भइल बा, मतलब ये सवाल रहे। और इस सवाल मतलब यूट्यूब पर एकदम माई बहिन करके कचरा नाली लेकर एकदम पूरा भरल पड़ल बा भाई। हाँ, और इतना ही ना मतलब ये वीडियो देख के 2 घंटा के देख के हमरा पता ये चलल कि ये पूरा पॉडकास्ट में 4 गो चीज में फोकस कइल गइल बा। मतलब फोकस कइल गइल बा अक्षरा सिंह पवन सिंह के मतलब रिलेशनशिप, पवन सिंह खेसारी लाल यादव का मतलब एकदम फटाफटी काहे कंपटीशन बा, तीसरका बा का कि पवन सिंह चुनाव काहे हार गइलन, अब लड़ियन कि ना लड़ियन, और चौथा बा पता बा का मतलब पावर स्टार पवन सिंह के जीवन के बारे में। लेकिन एक बार भी मतलब ई सवाल ना कइल गइल कि पावर स्टार पवन सिंह मतलब छोटा से उठ के ऊपर कैसे अइलन और इतना ऊपर तक कैसे गइलन। बस ये सवाल रहे। आपकी अक्षरा सिंह गर्लफ्रेंड हैं, आपके ऊपर ये आरोप लगाई हैं। ये तो शुभांकर मिश्रा के चैनल पर बहुत बड़का लोग के इंटरव्यू आवेला यूपी बिहार के लोग के, लेकिन हमरा देख के अच्छा ना लागल। ये तो लाग गइल हो गइल हमरा बुझाता कि कुचरा वाला काम। सही बात है कि पवन भैया तोरा बारे में खेसरिया हैसे बोलले बा हो। हाँ पवन भैया अक्षरा सिंह तोरा बारे में हैसे बोलले बिया, व्यूज उठावत या तोरे नाम पर। हाँ, अगर ऐसा वीडियो देखे में तोनी के मजा आवत होई तो तोनी हमरा चैनल को सब्सक्राइब कर लिया और हमरा वीडियो को तोनी क्या करत रहा। एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का से लाइक और शेयर ठोक लीजिए, 5,000 लौटे दिख जाना चाहिए।